राव जी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल में म्हारा सभी हेताळू श्रोता रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी प्रेमी दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा। जय माता जी री, नूण प्रणाम, जय रघुनाथ जी री और जय जसनाथ जी री सा। और श्रोता, राव जी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल ने आप सब्सक्राइब करो और वीडियो ने लाइक और शेयर करजो सा। और आप सभी दोस्तों रिक्वेस्ट है कि आप इतना मित्र हो और एक एक अगर 10-10, 20-20 ने जोड़ो तो पाछो कितना लाखों माथे हो जावे। तो आपरो एक सब्सक्राइब है तो एक एक करन म्हाने विणूं मदद मिले हुकम। इण वास्ते सभी श्रोता ने कहणो है कि भाई कृपा मेहरबानी करन आप म्हारे ने राव जी ज्ञान गंगा यूट्यूब स्टूडियो चैनल ने सपोर्ट करो सा और रोज अच्छी अच्छी ज्ञान री बातां सुणो। और दोस्तों, आज आपने सुणा रिया हां जिण बात रो मेन कारण वो है कि देखो, कलयुग केड़ो कठिन और कित्तो भयानक कलयुग आयो है। सतयुग में 17, दवापे त्रेता युग जाते जाते, अरे मति भ्रष्ट हुई दुनिया री कलयुग के आते आते। अब अठीनू कांई हुयो है तिलोकचंद जी? हाँ सा। अब तिलोकचंद जी, एक समय री बात है, बातां रा बेसवार तो जे पूरी रात भर केवां तो पूरा वे कोई नहीं। अठीनू कांई करियो, दवा युग रे मायने, अर भगवान यादव कुल रे मायने कृष्ण भगवान अवतारी हुया। हाँ सा। तो भगवान जो विष्णु अवतार रामचंद्र जी त्रेता युग रे मायने 12 कला अवतार हुया। हाँ सा। और दवा युग रे मायने पाछा विष्णु अवतार हागईज कृष्ण भगवान 16 कला अवतार धारण कर लिया है। अब मर्यादा और जिता भी एक के भाई छोटे बड़े रो कायदो कांई वे, पिताजी रो अर काकोसा रो, बड़े भाई रो कांई कायदो वे, तो ए मर्यादा पुरुषोत्तम तो भगवान श्री राम कहवाया। हाँ सा। और कृष्ण भगवान 16 कला अवतारा, और जिण समय आज हूँ लगभग 5200 साल, 5200 कुछ साल पहले री बात है। हाँ सा। अब तिलोकचंद जी कांई करियो है कि ए पांचों ही पांडु, अरे सा। अर्जुन, नकुल, युधिष्ठिर, सहदेव और भीम। ओहो। और माता कुंता और सती द्रौपदी शक्ति। अरे सा। अब तिलोकचंद जी, आ कांई है कि अठीनू भगवान री एक एड़ी कुदरत हुई है। हाँ सा। और सारा ही देखन बोलिया, रे भाई, पांडु तो सतवादी है। अरे सा। और अब है जको कौरवां पांडवां रो इतो बड़ो भारी 18 अक्षौणी सेना है जको पूरी उणरो संहार होगो। और 18 दिन तक महाभारत चालियो और पूरे कौरवां रो है जको विनाश हो गयो है। अब अठीनू कांई करियो, देखन बोलिया, भीम जी है जको भोले मन रा, अर बांरे पेटे पाप हो कोनी। हाँ सा। अर देखन बोलिया रे, अर भाई अपणे सहदेव जी, हगळा ही केवे रे कलयुग एड़ो खतरनाक आवे, कलयुग एड़ो खतरनाक आवे है। तो एड़ो केड़ो कलयुग है, अर बो कोई अपणू है जको कोई बात या आई छटिया न अपणे पटक देई, केड़ो कलयुग है? अरे सा। तो इण कलयुग री म्हाने थोड़ी घणी कोई स्टोरी झलक तो बताओ। अरे सा। अर आप है जको हरदम, मैं तो अठी अठी भळे कोई अथाई करने जातो रूं। अर खाणे पीणे रो कोड घणो ही है, कोई फल फ्रूट बीजा तो मैं घूमने जातो रूं। थे हरदम भगवान कृष्ण रे साथ में बैठा रेवो। अर इण वास्ते आज इण बात रो थे कृष्ण भगवान ने पूछ लो। अब सहदेव मन में विचार करियो रे, कृष्ण भगवान ने कांई पूछां। सहदेव तो खुद है जको 52 अक्षर महीना 12, अगम पिछम री सुस्ती सारे। अरे सा। तो सहदेव आपां कहणा रे तो लागे फलाण जी के आ बात है, अर इण बात रो कहो यूं हुवे जको आ फलाण जी रे कहोड़ी है। जणा तिलोक जी अपणे मारवाड़ में कांई केवे के भाई किया फलाण जी के, फलाण जी के, तो ए कांई कोई सहदेव जी है। अरे। तो ज्यादा जाणकार ज्ञान रो अनुभव हुयो तो बिने सहदेव री कहणा रे तो लागती। हाँ सा। अब तिलोकचंद जी अठीनूं कांई करियो है, अर थोड़ी देर हुई न जिते पांचू भाई बैठा। अरे सा। अर भगवान मोर मुकट बंसी हाथ में, यादव कंवार श्री कृष्ण भगवान है जको पंडवां रे द्वारे पधार गया है। अब भगवान कृष्ण ने आया देखिया, पांचू ही भाई साक्षात दंडवत प्रणाम करिया है। अरे। और यथाशक्ति भगवान कृष्ण जी ने जको आसन देन कने विराजमान कर दिया है। कृष्ण भगवान है तो विष्णु रा अवतार हा, अर तिलोकचंद जी है तो घट घट में व्यापक हा। हाँ सा। अर देखन बोलिया, रे भाई, अर थारे आ कांई बात चालती दूर, मैं जको नेड़ो आयो जणा हुणतो हो। हाँ सा। जिते भींवजी देखन बोलिया, ओ भगवान, हगळा ही कह रे कलयुग एड़ो खतरनाक है, अर कोई तरह री मान मर्यादा नी रहेला, दया धर्म बिल्कुल कम पड़ जावेला। हाँ सा। तो एड़ो केड़ो कलयुग है, जको बिनो थोड़ोक मने नमूनो बताय दो। जणा मैं हुकम आपरी बात करी के कृष्ण भगवान हमके आपण अठे द्वारे पधारी, उण टेम रे मायने इण बात रो म्यानो आपां पूछ लेवां। अब तिलोकचंद जी कृष्ण भगवान देखन बोलिया, रे सहदेव भाई, मारूं ही मैं थाने ज्यादा जाणकार और ज्ञानी मानूं हूँ। हाँ सा। तो सहदेव ने वचन हो, 52 अक्षर महीना 12 अज अकम पिचंबरी सुरती सारे 15 तीत पखां री पोती न कहतो जकी हकीकत ही होती। अरे सा। 6 महीना आगली पाछली बात बताई देता कि 6 महीना बाद में आ चीज हुवेला। हाँ सा। पूछियोड़ो मोरत बेरी नहीं दीनो। जे केड़ो शत्रु दुश्मन हो, अर वो दुश्मन पूछ ले, वो सहदेव जी का, के मैं थारे माथे है जको भाई वार करां, अर थाने मारां, जको मने हक रो थे कोई मोरत बतावो, तो मारी जीत हो जावे। एड़ो मने कोई बढ़िया चौघड़ियो निंगे कर था है जको मने दे ये दो। अब आपने केवूं तिलोकचंद जी, अर अठीनूं कृष्ण भगवान देखन बोलिया, रे भाई, सहदेव तो इतना जाणकार है, अर पूछणे रे बाद में तो बेरी नहीं है जको भाई, वो म्यानो देणो पड़े। हाँ सा। अर थे इण बात रो भाई मने कांई पूछो। अरे सा। उण टेम रे मायने तिलोक जी आपने केवूं, अर कृष्ण भगवान क्यो रे भाई, थारो ओ भाई सहदेव है जको बहुत ही अच्छो इतिहास रो जाणकार है। अरे सा। अर बहुत ही अच्छो ज्ञानी महान पुरुष है। ओहो। पण अब कारण के भाई सगो भाई रेगो न हरदम भेळा बैठे, जणा केण अर्थ लागे भाई माने जको मन रे मांई कोई बात रो विचार आवे कोई नहीं। देखे सहदेव तो हरदम आपणे भेळा ही बैठा रेवे। अर चाहे भली वो कितो ही जाणकार वे, जणा तिलोकचंद जी ने केवूं एक कवि कांई कह्यो है। हाँ सा। के नेड़ो तीर्थ। अब अपणे गांव रे कने 5-10 कोस, 8 कोस माथे कोई बड़ो भारी तीर्थ वे। हाँ सा। अर बिनी गिणती 68 तीर्थ में आवती वे। हाँ सा। पण आपण कोई बात करी रे भाई, अर थे आज हगळा गाड़ी भरीज नहीं गया। अरे सा। के मैं फलाणा भाई अरुणा जी तीर्थ गया, अरुणा जी तीर्थ ही कम नहीं है, जोधपुर कने अरुणा झरना है नी। हाँ सा। अब कारण कांई कि वो अरुणा झरना नेड़ो रेगो, जणा लोग देखे, ओ अरुणा जी। अब कोलायत माथे कपिल मुनि तापिया, बहुत ही भगवान रो अवतार। हाँ सा। तो ओ बीकानेर कने कोलायत ही एक बहुत अच्छो तीर्थ है। हाँ सा। नेड़ो तीर्थ और गांव गुरु। अपण गांव रे मायने बहुत ही अच्छा विद्वान पंडित जी बैठा वे, तो आपां बाने मानां कोई नहीं। अर पाड़े कोई दूजे गांव रे माय जान के हम फलाणा भाई वे राम नारायण जी पंडित बहुत अच्छा जाणकार है, जको बाने अपणे बढ़िया गृह प्रवेश रो मुहूर्त पूछ। लो। नेड़ो तीर्थ गांव गुरु और गलियारा रो देव। गांव रे चौवटे में गली रे मायने कोई स्थान मूर्ति बावजी रो परचो देखियो हो तो बहुत ही अच्छो। हाँ। पण बे गांव रे चौवटे में छोटो स्थान बणियोड़ो, जको गांव रा बेता ही बानू नमस्कार ही करे कोई नहीं। नेड़ो तीरथ गांव गुरु गलियारा रो देव, इतरा ने आदर नहीं रे साची कहे सहदेव। अरे सा। सहदेव कहे रे भाई थे कृष्ण जी ने पूछो, अर इण बात रो ही म्यानो है, जको मैं थाने बताई। लूं। अर भीम देखन बोलियो, भाई, हमें हाची पूछो नी, जणा आज खासा दिन हुया है और अर्जन भाई अर युधिष्ठिर, नकुल और म्हे चारूं ही ओ विचार करां रे भाई, केड़ो कलयुग आई। जणा भीम जी रे बा लगन हली लागोड़ी। अब उण टेम रे मायने तिलोक जी आपने केवूं, अर कृष्ण भगवान कह्यो, सहदेव, आ अठे एक छोटी सी नगरी है 4 कोस माथे। हाँ सा। बिण नगरी हूँ 1 मील आगो एक छोटो पहाड़ पर्वत आयोड़ो है। अरे सा। अब भाई आ भायां ने ते गेड़ वही बे अलग-अलग चार ही पर्वत है, अर बिण चार ही पर्वत रे है जको परिक्रमा देन आई, जणा आने है जो कलजुग रो म्यानो मिल जाई। अब आपने केवूं तिलोकचंद जी, ए उठूं है जको पांचों ही भाई रवाने होगा है। हाँ सा। अर कने छोटो एक दादियासर गांव जेड़ो गांव हो, अर बिण गांव 1 मील बारे छटी छटी वे पहाड़ियां बणियोड़ी भाकर। हाँ सा। अब सहदेव जी तो बढ़िया एक आसण लगान बैठ गया। हाँ सा। अर अब देखन बोलिया, रे भाई भीम, थे उतावळ करो ज्यादा। हाँ सा। अर भीम बहुत ही पराक्रमी ताकतवर हो, पवन पुत्र भीम हो। अरे सा। अब यूं करो भीम जी, अर थे बुन बा हामली पहाड़ी रे एक परिक्रमा देन आए जावो। अब तिलोकचंद जी, भीम जी उठूं रवाने हुया, डीलरा बड़ा प्रचंड हा। हाँ सा। अर एड़ा मतलब बलवान हा, जको बांरी ताकत रो कोई पार पायो कोई नहीं। अब तिलोकचंद जी है जको सहदेव हगळा हूँ पहला है जको भीम जी ने भेजिया है। अरे सा। अब भीम जी उठूं रवाने हुया, 1 मील माथे पुगा है। अरे सा। अर आगे देखे तो एक छोटी सी पहाड़ी। अरे सा। अर उण पहाड़ी रे कने पाधरी जमीन, खेत लोगां रा बंजर बीड़ा ऊबा। ओहो। अब कमर कमर आणो, कड़िया कड़िया आणो घास ऊबो। अर देखो तिलोकचंद जी, अर उण जगह देखिया वे तो एक आंकल जको सुरजी रो सांड केवे। हाँ। अलग-अलग एरिया री अलग-अलग भाषा वे। तो अब देखो इणो सही नाम तो है कि भाई सूरज जी रो सांड। अरे सा। और कई कह्या करे आंकल बळद। ओहो। कई केवे गोदो। तो जेड़ो के नी 12 कोस पर बोली पलटे, अरे बनफळ पलटे पाकां, के केस तो बुढ़ापे पलटे, पण इलेक्शन पलटे नी लाखां। अरे सा। तो अलग-अलग एरिया री तिलोकचंद जी भाषा वे। तो दोस्तों, अगर इण कड़ी रो जे कोई एरिया रे मायने ए जो भाई अलग चलन और दूसरो नाम कहता हो, तो आप सभी श्रोताओं रिक्वेस्ट है कि आप इण बात रो बुरो मत मानजो, क्योंकि मैं इणो नाम जिता अपणे मारवाड़ में नाम चाले जेका मैं बताई दिया सा। हाँ। अब अठीनो कांई करियो तिलोकचंद जी, अब वो सूरज जी रो सांड जको बिने दो ही मुंडा। हाँ सा। अर मोटो डीलरो प्रचंड। अरे सा। अब बे पासे जको 20-25 गायां जको बे चरे। हाँ सा। अब बे तो आपने केवूं तिलोकचंद जी चर चरान 10-15 मिनट धाप अर जान एक दरखत रे नीचे बैठ रही है। अब भीमजी हामी ऊबा ऊबा देखे, अर वो दो ही मुंडा, दो ही नस, अर अलग अलग दो ही नस रे माथे दो दो चार सींग लागोड़ा। हाँ। अर डीलरो बड़ो शैतान, अर वो आंकल बळद सुरजी रो सांड, दो ही मुंडा हूँ चरे, पण वो तो धापणो नाम ही ले कोई नहीं। अर भीमजी रे मन में विचार आयो, तिलोकचंद जी, भीमजी देखियो, अरा रा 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 रा, के आदमी जड़ तक जीवे और जितनी उम्र लेवे, ज्यूं ज्यूं आगे आगे कई कई इद की बातां और इद को ज्ञान मिले है। हाँ सा। अर भाई ज्यूं जीवां ज्यूं कई कई बातां देखां। अरे सा। अब एक दरखत रे नीचे जाय अर भीमजी पांडु बैठ गए। अब बैठा बैठा देखे ना आपने केवूं तिलोकचंद जी, अर वो दो ही मुंडा आलो वो आंकल बळद, वो चरणो हरू हुयो, मोटो मोटो घास जको बछड़ मछड़ जाणे कुतर पाटण आली मशीन में पूळा दे नी। ज्यूं वो 1 घंटो तक चरियो, पण धापणो नाम लियो कोई नहीं। अबे हगळी गायां ही जको तो बिचारी है कि तम आपरे फुल धाप ने आपरो आहार कर लियो। हाँ सा। अर नेचो कर अर वृक्ष रे नीचे बैठी बैठी भागो ले है। हाँ सा। अब भीमजी मन में विचार करियो रे, इने दो ही मूंडा है, अर दो ही मूंडा हूँ इतो तेज स्पीड हूँ चरे है, पण ओ तो आंकल बळद है जको भाई धापण रो नाम ही ले कोई नहीं। पण आ बात है जको भाई सहदेव इनो उत्तर दे सके, बाकी इण बात रो उत्तर देवणियो दुनिया में कोई है कोई नहीं। अब देखो तिलोकचंद जी, अर उठूं बा स्टोरी देख परा, अर भीमजी है जको पाछा आइन सहदेव रे खने बैठ गया है। कह्यो रे भिया, अर तू बैठ जा, अर भाई ए दूजोड़ा तीनों ही भाइयां ने मैं भेजूं हूँ, ए पाछा आई उण टेम रे माई थारे चार ही जणा रा चार बात रो म्यानो मैं बताय अब दूसरे नंबर नुकळे ने मेलियो है। हाँ सा। अब अठीनू नुकळे ने भेजियो है। अरे आपने केवूं तिलोकचंद जी, 1 मील माथे बेड़ी री बेड़ी एक बळे छोटी भाकरी। हाँ सा। अब उण भाकरी रे एन फरे रे मायने नीचे पाधर जमीन, बठे एक मोटो पीपळ ऊभो। हाँ सा। अब तिलोकचंद जी बिण पीपळ रे काई करियो, नीचे गहरी छाया। हाँ सा। अर बिण छाया में आपने केवूं पछे एक है जको बछड़ी अर एक गाय ऊभी। अरे सा। अब बा बछड़ी है जको 6 महीना री बछड़ी, अर बिण बछड़ी री माँ बा गाय, जको बिण बछड़ी ने जको यूं भेटिया उण हूंडू है जको आगी ले परी, अर बिण छोटी बछड़ी ने तो है जको बा खड़ी कर दी है। अब बा गाय है जको घड़ी घड़ी रा जाय जाय, अर बिने पाखे लागे जको बिण छोटी बछड़ी रा बे आंचळ चूंगे। हाँ सा। अब अठीनू नुकळो ऊभो वो देखे, अर जिते ज बिण बछड़ी रो ज वो पिता हो नी जको आंकल बळद। हाँ सा। अब बो आयो जको बो भेटिया मार, अर बिण गाय ने तो आगी लेवे, अर बो खुद बिण बछड़ी रा आंचळ चूंगणा हरू कर दिया है। अरे नकुल देखियो, आ रा रा रा, आज ताई भाई, अर नी तो एड़ी बात कोई काना हूँ हुणी, अर नी कोई निजरा हूँ देखी, अर आज तो इण बात रो बड़ो ही एक है जको अचूंबो होय गयो है। भाई, आ बछड़ी है जको एड़ी 6-7 महीना री है। हाँ सा। तो भाई 12 महीना, 1.5 साल रो जद तक बछड़ो होवे, जिते आपरे माँ रो दूध पीवण री कोशिश करे। हाँ सा। पण अब आ गाय तो इणी माँ है, अर आ इणी बछड़ी बेटी है, अर इने जको आंकल बळद, आ इणी माँ, ए दोनों ही जिदो जिदू है जको इने पाखे लाग, अर इना दूध पीवण री कोशिश करे। हाँ सा। पण इण बात रो म्यानो आपण कने है कोई नहीं। अब वो नुकळो ही है जको उठूं पाछो रवाने हुयो, 1 मील बां ही। हाँ सा। अर घड़ी एक हूँ आई परो, अर सहदेव रे कने बैठ गयो है। अब सहदेव देख न बोलिया, रे भाई, थे पहली बोलो मती। अर अब है जको तीसरे नंबर अर्जुन जी री बारी आई है। गई है। अब अठीनू इंद्रपुत्र देखिया वे तो बहुत ही बलवान, अर बल बुद्धि विद्या रा बहुत ही जाणकार। हाँ सा। अर राजा अर्जुन ने कहो, भाई अर्जुन, अर देखो आ एक अगुणी छोटी सी के भाकरी दिखे, इण भाकरी रे एक परकमा दे, ते पाछा आय जावो। अब तिलोकचंद जी अठीनू काई करियो है अर्जुन जी, अर कहो घोड़ा तो अठे बांध दो, अर पैदल ही जाणो है। हाँ सा। अब उठू अर्जुन जी रवाने हुया है, अर आपने केवूं है ने भाकरी रे कने पहुंचिया है। हाँ सा। अर बिण जागा काई तिलोकचंद जी, अर 5-5 हाथ री छेटी हूँ चार कुआ तो खोदियोड़ा पासे। अरे सा। अर एक बारे बीचो बीच एकदम एड़ो बणायो। हाँ सा। ज्यूं बे एक चर पर रमे न बिना बे खूणा ठाई परा, अर बो बीचे एकदम खण बणावे नी। ज्यूं एक कुओ तो बीचे, अर चार आसे पासे बणायोड़ा जको बारे मायने आपे ही पाणी है जको उबकणो हरू होय गयो है। अब अर्जुन ऊभा ऊभा देखे रे, आ काई स्कीम है? अर पहली आपने केवूं देखो, ए इंजन न मोटरां न पंप न ए स्कीम तो हा कोई नी। हाँ सा। अब चमड़े री चरस होती, जको बिणूं बा भारी घणो में पाणी मावतो चार घड़ा। हाँ सा। जणा के तो बळदां री जोड़ी, अर के कोई 60 ऊंट होतो नी, तो बिने बे तांगड़ न पटिया न बंधणा बांध न पछे पाणी खेंचता बेरे मूं। हाँ सा। अर बा मूं कांई घड़ा भरता, पकाला भरता, अर गांव रा ढाणी आळा जको आपरे पीवणो पाणी लेन जाता। हाँ। अब अर्जन जी ऊभा ऊभा देखे है। अर तिलोकचंद जी बे वो बिचलो कुओ एकदम हड़ा डा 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 पाणी रो हड़ाट बाजे है। हाँ सा। अब हड़ाट बाजता ही बिनी पाणी री धारा चार बणे। अरे। जको बे पाड़ला चारूं ही कुआ ने जको हेठा भर परा, अर बारे ऊपरूं है जको पाणी छिलाई दियो है। अब अर्जन ऊभा ऊभा देखे, वा रे ईश्वर, वा रे भगवान, ईश्वर। अब आपने कहूं तिलोकचंद जी, अर अर्जुन जी मन में विचार करियो, वा रे भगवान, वा रे ईश्वर, देखो थे, अठे के तो कोई एड़ो चमत्कार है। हाँ। अर के कोई इण जगह कोई अच्छो महान पुरुष, कोई संत महात्मा तापियो हो। अरे। अर के कोई अठे कोई पंच कन्या जैड़ी कोई सती स्त्री अठे तपस्या करी ही। अरे। अब देखो बिचलो कुओ उबके, जको पाड़े चार कुआ जका ने भरन ऊपर आड़ू है, जको पाणी छिलाई देवे। हाँ सा। अब अठीनो 5-10 एक मिनट होई तिलोकचंद जी, अर के बे चारूं ही कुआ एक हाथे है जो उबकणा हरू होय गया है। अब बार में बा धीरे धीरे पाणी रो बो सरणाट बाजे, अर बे यूं उबकता उबकता है ने बेरे रे किनार कने आवे, अर के बे तो पाछा है जो खाली होय जावे। अब बे चारूं ही कुआ उबक उबक न कोशिश करे, पण बो बिचलो एक कुओ चारां भरीजे कोई नहीं। अर्जुन जी ऊभा ऊभा विचार करे, रे भाईड़ा, इण बात रो म्यानो तो सहदेव बता सके और बाकी दूजा ने तो इण बात रो कोई पतो ही पड़े कोई नहीं। अब कई दूर तक अर्जुन जी ऊभा ऊभा देखिया है, अर पर मन में सोचियो रे, आपणे परकमा रो कयोड़ो इण पहाड़ रे, अर इण भाकरी रे परकमा दे, अर पाछा सहदेव भाई कने हाल जावां। अब तिलोकचंद जी उठूं अर्जुन है जको पाछा आय, अर सहदेव जी रे कने बैठ गया है। हाँ सा। अब चौथो नंबर युधिष्ठिर जी रो आयो, धर्मराज युधिष्ठिर। हाँ सा। अब कह्यो रे भाई, अर युधिष्ठिर राजा, अब आप ही है जको इने एक पहाड़ी रे चारूं मेर चक्कर लगाय लो। अब तिलोकचंद जी अठीनो युधिष्ठिर राजा रवाने हुया, अर हाथां में पांचूं शस्त्र लियोड़ा ने तो पछे धर्मराज युधिष्ठिर हा। हाँ सा। अब एन उड़े पहाड़ी रे कने पहुंचिया। अरे देखो तिलोकचंद जी, एक भगवान री कुदरत वे है। हाँ सा। उण पहाड़ी रे ऊपर अर बड़ा बड़ा एड़ा मोटा मोटा 5 कुंटल रा, 2 कुंटल रा मोटा गिड़ा बे पत्थर। अरे सा। जको बे अपणे आप ही गुड़ गुड़ अर गुड़ गुड़ नीचे आवणा हरू होय गया है। अर छोटा छोटा पाव रा न आधे किले रा न 1 किले रा न भाटा बे नीचा बिण मंगरे में तालर में पड़िया, बे उण भाकरी रे माथे चढ़णा हरू होय गया है। अब युधिष्ठिर मन में विचार करियो, रे भाई, ऊपरूं तो आ कांई ठा भारी चीज पहाड़ूं नीची पड़ जावे है, पण अब जमीन रे ऊपरूं ए छोटा छोटा भाटा पहाड़ी रे ऊपर जावे है। अर अठे तो कोई चमत्कार है, अर आ बात अपणे समझ में बैठी कोई नहीं। अब युधिष्ठिर जी कई दूर तक देख, उठे खड़ा खड़ा देख रिया है। अब बे मोटा मोटा गिड़ा गड़े डे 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 पहाड़ूं नीचे आवे। हाँ सा। अर बे छोटकिया होले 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 करता ठेठ भाकरी टोकी माथे पहुंच गया है। युधिष्ठिर मन में विचार करियो, रे, आ बात तो सहदेव बता सके। हाँ सा। बाकी दूजा ने इण बात रो बेरो पड़े कोई नहीं। अब तिलोकचंद जी, ये राजा युधिष्ठिर पाछा आइन आपरा सारा पांचूं ही भाई खने बैठ गया है। अरे सा। अब देखन बोलिया, ओ भीम जी, थे हगळूं पहली गया, अर थे कांई देखन आया? हाँ सा। उण टेम रे मायने भीम जी देखन बोलिया, ओ सहदेव भाई, अर म्हारे एक मन में शंका है, अर इण बात रो आप मने अर्थ बताई दो, अर नितरी मने तो है जको रात सूता ने चैन ही आवे कोई नहीं। सहदेव कह्यो, बोलो भाई, थे कांई अचूंबो देखियो, इण पहाड़ी रे चारूं मेर गया जणा? अब अठीनूं है जको भीमजी देख न बोलिया, ए सहदेव भाई, एक दोई मूंडा रो सुरजी रो सांड आंकल बळद। हाँ सा। अर कमर कमर हाणो घास ऊभो, जको बछड़ बछड़ चरणो हरू हुयो। हाँ सा। दो घड़ी तक मैं उणे पीपळ नीचे बैठो बैठो देखियो, पण दो ही घड़ी में ही बो तो आंकल बळद धापियो कोई नहीं। अर 20-25 गायां ही, जको बे छोटो छोटो घास हो एक बीड़े में, अर बठे ऊभी ऊभी चरती ही, पण ए तो आपरे एक घड़ी हूं पहला ही है जको धापन छाया रे मांयने नेचो करन बैठ गई है। सहदेव देख बोलिया, ओ भीमजी, थारे आ बात समझ में बैठी? देख बोलिया, भाई, थाने ठा, हूँ तो घणो ज्ञानी तो हूँ कोनी। अर कठे कोई आड़ूपणा रो ताकत रो काम पड़े, उठे बंदे ने याद कर लेणो, बाकी हूँ शास्त्र री बात में कीं हमजूं कोई नहीं। तो देखो भीमजी, एड़ी बात है, आपां ने हिमालय जाय तपस्या करणो माता इण वास्ते केवे के आगे अब घोर कलयुग आवे है, कलयुग री छाया पड़ गई है। हाँ सा। और एड़ो कलयुग आवे जको मेन आपणे एरिया रो जको राजा हमजो न मालिक हमजो न भली बड़ो नेतो न अफसर हमजो। हाँ सा। अब गरीब जनता रा पइया वे जका बांरो गबन कर देवे, अर बे जको उण गरीब कनूं ही रिश्वत ले लेवे, अर अमीर कनूं ही ले लेवे, अर अठी रा पइया ही खाई जा, अठी रा पइया ही खाई जा, तो ही बांरी आत्मा है जको भरीजे कोई नहीं। बांरो कदी यूं मन नी केवे कि भाई हमें आपणे अरबों रुपया जोड़ लिया, अर गरीबां रा लूट लूटन खावां हां, पण बे आपरे जीव में कदी नेचो करे कोई नहीं। तो भाई ओ अर्थ बतायो है कि ओ आंकल है जको बळद है सुरजी रो सांड, अर इने दो मुंडा है, पण ओ तो सरकार तिणखा अलग देवे, अर रिश्वत अलग खावे, तो ही बे धापे कोई नहीं। तो एड़ा कलयुग रे मायने जको न्याव करणिया होई, जको दोषी कनूं ही रिश्वत ले लेई, अर निर्दोष ने ही बे लूट लेई। अरे भीमजी बैठा बैठा अचूंबो करे, आ रा रा रा, वा रे भगवान, वा रे ईश्वर। अर एड़ी रचना आपणूं निजरां ऊं देखीजे कोई नहीं। अब अठीनूं तिलोकचंद जी दूसरे नंबर है जको नकुल ने पूछियो है। अरे सा। अर नकुल ने कह्यो, रे भाई, थे कांई देखन आया इण पहाड़ी रे चारूं मेर परकमा दी जणा? हाँ सा। नकुल देखन बोलियो, सहदेव भाई, मैं उण पहाड़ी रे कने पहुंचियो, अर उण जागा जावता ही देखिया जको एक मोटो बड़ ऊभो, अर उण बड़ रे नीचे एक तो आंकल बळद, अर एक गाय दूजतोड़ी, अर एक 6 महीना री बछड़ी ऊभी। अरे। अबे तीन ही जीव बठे ऊभा। अब पहला तो बा गाय आई जको बिण बछड़ी रा आंचळ चूंघणा हरू कर दिया है। अब थोड़ी देर हुई, अर बो आंकल बळद आई परो, अर भेटी री देन उण गाय ने तो आगी ले ली, अर बो आंकल बळद खुद है जको बिण बछड़ी रा आंचळ चूंघणा हरू कर दिया है। तो उण टेम में देखन बोलिया, अरे ओ सहदेव भाई, के भाई कह नी के बछड़ी है जको गाय ने तो चूंघे है। हाँ सा। पण ओ आंकल बळद अर आ गाय बछड़ी ने चूंघे जो आ बात म्हारे समझ में आई कोई नहीं। सहदेव देखन बोलियो, नकुला, आ थाने मैं इण बात रो कारण बताऊं। अरे। आगे एड़ो घोर कलयुग आवे है, अर कलयुग रे मायने माँ बाप पाळ पोस न बेटी ने 18-20 वर्ष री कर परी। अर पछे बिणी बोली लगावे, अर कोई रिश्तेदार आवे जणा बाने कहे थे दूजा ने तो किने कहजो मती। हाँ। अर फलाणे गांव आया, जको 5 लाख अर 70 हजार रुपया म्हारी मोटोड़ी बाई रा धामिया रिश्ते रे वास्ते, अर हूँ 7.5 लाख हूँ रुपये कम लूँ कोई नहीं। तो कोई बोलेरो गाड़ी के कोई पाकिस्तानी घोड़ो तो है कोनी। हाँ। अर कन्या है, अर जे कने भाई देवणे नी वे, तो बाई ने एक अरजड़ी चूंदड़ी ओढ़ा नी विदा कर दो, पण बेटी रो पैसो लियोड़ो भाई रे, सात जन्म में वो छूटे कोई नहीं। तो नकुला, आगे एड़ो घोर कलयुग आवे, जको माँ बाप है, जको बेटी रे कनूं धन मंगाई, अर बेटी रे घरे जाई जणा के म्हारे हंदीणो बणाई दे ना, म्हे हियाळे में 2 महीना, 4 महीना अठे होरा बैठा हां। हाँ सा। तो अगर जे कुछ नेम राखता वे, तो बेटी रे घरे एक रात ऊं बत्तो माता पिता ने नी रुकणो चाहिए। हाँ सा। अर एक रात रुके तो ही है जको बे दो वक्त रोटी जीमे। बिनो बाने फर्ज उतारणो चाहिजे। अरे सा। अर आ कन्या रो है जको भाई रे पैसो ले एड़ो कलजुग आवे, अर इण कलजुग रे मायने आपणूं ए बातां देखीजे कोई नहीं। अर नुकळे रे आंख में आंसू आयो, आ रा रा रा, हे सहदेव भाई, बेटी ने बेच न पया बाटी के। हाँ भाई, आ पछे रिश्तो करे जणा तो पछे मेळे में बेचे ज्यूं बेचणी होगी। हाँ सा। भाई, बेटी रो पैसो ले परो, अर पछे आपरे लीरियां बिड़ावे, अन घर आंगणा में टाइलां बिड़ावे, तो बिण बात में, बिण आदमी रे पछे जीविया में सार है कोई नहीं। अबे दोनों भाई तो नेचो करन बैठ गए। अर अठीनो तिलोकचंद जी राजा अर्जन देख बोलिया, हे ओ सहदेव, अर मैं भाई एक आ एड़ी स्टोरी देखी, आ बात म्हारे हमज में बैठी कोई नहीं। सहदेव कह्यो, अर्जन भाई, कांई देखी आप? हाँ सा। तो के भाई, उण पहाड़ हूँ 50 पांवडा आगूंले पासे पांच बेरा खुदियोड़ा छोटा छोटा। हाँ सा। चार तो चारूं खूणा में अर एक बीचों बीच खोदियोड़ो। हाँ सा। अब वो बिचलो कुएं रे मायनूं एकदम वो पाणी उबके, जको पहाड़ला चारूं ही कुआं ने हेठा भर देवे। अब मैं आधो घंटो तक उठे ऊभो वो देखियो। अरे सा। अब बे चारूं ही कुआ उबके जको वो बिचलो एक ही भरीजे कोई नहीं। अब बे कोई 10 बार पहाड़ला कुआ उबकिया, पण बिचले कुएं ने भरणो बांरे बस री बात रही कोई नहीं। सहदेव दृष्टि लगा देखन बोलिया, ओ अर्जुन, आगे एड़ो है जको घोर कलयुग आवे है। हाँ सा। अब देखो के माता पिता रे चाहे संतान दो है, चार है, सात है, चाहे किता भी है। हाँ सा। तो माता पिता आप भूखा तिरसा रे न औलाद ने पाल पोस न बड़ा करे। हाँ सा। अर बांरा रिश्ता कर, अर बांने परणाई परा, अर बेटा ने परणान तो बींदणियां लियावे, अर बेटियां ने जको परणाई परी न आपरे ससुराल भेज देवे। अब चार बेटा अर चारूं ही कमावे, कोई बात री कमी नहीं, पण माँ बाप बूढ़ा हो जावे, अर बांरो स्वार्थ मिटगो माँ बाप हूँ, अर लोटो ही भरीजे कोई नी। जणा छोटकियो तो कह रे, म्हारे एकले रे कोई ठेके थोड़ी है माँ न बाबो। हाँ सा। बिचेटियो कह, मने मत कहजे, म्हारी थोड़ी आदत एड़ी जे मने सहन को वे नी। हाँ सा। मोटोड़ियो कह रे, म्हारी लुगाई रो अभाव तेज है, अर हूँ माँ ने न बाबे ने राखूं कोई नहीं। अब काका बडारा भाई भेळा हो देखन बोलिया रे, ए तो निर्लज है, हमें आने कह री तो कोई लाज है कोनी। हाँ सा। देखन बोलिया रे भाई यूं करो, अर थे चार भाई हो, अर एक एक महीने री है जको थे बारी बांध लो। अब एक महीनो बाबे ने माँ ने छोटकियो राखी, पछे बिणूं मोटोड़ो, अर बिणूं मोटोड़ो, यूं करता चौथोड़िया रो नंबर आवे, अर एक महीनो पूरो होता ही पाछो छोटकिया रो नंबर आय जावे। अब देखो, माँ बाप तो 10 संतान ही तो बांने ही है जको तिलोकचंद जी बढ़िया अच्छी तरह पाली। हाँ सा। अर बांरो पालन पोषण कर लियो। अरे सा। अर माँ बाप बूढ़ा हुया, अर कमर रे मायनूं झुकगा, गोडा दुखण लागगा, अर आंखियां हूँ सूझे नी, कानां हूँ सुणे नी। अब देखो बे माँ बाप बधीक होगा, जको एड़ी एड़ी औलाद है, जको माँ बाप री सेवा हुवे कोई नहीं। तो पिता एकलो कमाई परो, अर बा चार औलाद रो पेट भर दियो, अर बे चार औलाद है जको माँ बाप रो पेट भर सके कोई नहीं। जणा आ कुआ हूँ है जको भाई, अर अर्जुन, ओईज उदाहरण है के कलयुग रे मायने माँ बाप री कदर हट जाई, अर माँ बाप री सेवा है जको कोई बिरला जती सती ज्ञानी पुरुष होई बोईज करी, अर कोई कपटी अर पापी होई, लुगाई रे बस में होई, बो माँ बाप री सेवा करे कोई नहीं। अब अर्जुन जी बैठा बैठा विचार करे, वा रे भगवान, देखो थे केड़ो घोर कलजुग आवे। हाँ सा। अर इण कलजुग री बातां आपणूं निजरां देखीजे कोई नहीं। जिते धर्मराज युधिष्ठिर ने पूछ्यो, भाई, अरे राजा धर्मराज युधिष्ठिर, अर आप कांई अचूंबो देखियो? अरे सा। अब तिलोकचंद जी धर्मराज युधिष्ठिर देखन बोलिया, अर सहदेव, मैं बा अगूणली पहाड़ी है, बिण पहाड़ी रे कने गियो। हाँ सा। एन भाकरी रे कने पूगो, अर के बठूं बिणूं मोटा मोटा 50 किला रा न कुंटल रा न 2 कुंटल रा न मोटा मोटा गिड़ा। हाँ सा। बे घड़घड़ घड़घड़ गुड़ गुड़ नीचे आवणा हरू होय गया है। तो भाई बे तो भारी हा भाटा। अर बरसात हूँ है जको बो रेतो और आगो होयो जणा बे भाई नीचे आयगा। हाँ सा। पण आधे किले रा न पाव रा न किले रा न 2 किले रा भाटा जको सहदेव अर बे उण बे जमीन माथूं उण भाकरी रे ऊपर चढ़णा हरू होय गया है। सहदेव कह्यो, थे तो धर्मराज युधिष्ठिर हो, अर थारे आ बात समझ में बैठी कोई नी। हाँ सा। देख बोलिया सहदेव, भाई थाने हर बात रो है जको अनुभव है। उण टाइम में त्रिलोकचंद जी अर सहदेव देखन बोलिया, ओ एड़ी बात है धर्मराज युधिष्ठिर, आगे कलयुग एड़ो कठिन पाप रो पोरो आवेला। हाँ सा। जको बहुत ही अच्छा अर घर रे मायने होरा, अर पढ़िया लिखिया, कोई बात री घर में कमी नहीं। हाँ सा। पण बे है जको एड़ा एड़ा नशा पत्र करणा हरू करी। हाँ सा। जको गांव में, समाज में बांरो वैल्यूएशन खराब होय जाई। अब बे मोटा मोटा अर घरां रा लखपति अर करोड़पति, अरबपति घरां रा बे जका होई, बे एड़ा घटिया काम करी, चोरी न जारी अर खतरनाक नशा करी, जणा बे नीचा गिर जाई। अर हाव आतनहार रो ई घर में राशन कोई नी। अर छोटो गरीब आदमी, अर बिचारो कमटे माथे मजूरी कर, अर आधा पया तो सामान लावे, अर आधा पया बच्चां रे पढ़ाई में लगाई परा, अर वो गरीब ही होए जको आपरा बेटा ने पटवारी, ग्राम सेवक, प्रिंसिपल, अर यूं करता करता डॉक्टर न मोटा मोटा अफसर बणाए। तो बे हाव गरीब है, दो टेम रो राशन ही नी है, जका तो ऊंचा चढ़ जाई, अर जका वे अरबपति पाल्टिया है, बांरी संतान है जको गलत रस्तो पकड़ परो, अर चोरी जारी अयाशी और खराब नशा कर कर अर हमुदाई नीचा गिर जाए। जणा गांव रे माई बांने की शाहपुरुष समझे, क्यों के कलयुग रे मायने माया ने आदेश है। हाँ। अर जकने घरे घणियारी गाड़ियां, अर बंगलो बणियोड़ो, अर बढ़िया 250 रुपया मीटर खदर रा चोलो पजामो फेरियोड़ा। हाँ। अर सफेद जक अंगोछियो लियोड़ो, अर बढ़िया एडिडास रो 4500 रो चश्मो है जको फेरियोड़ो। हाँ। अर 2500 रा बूट फेरियोड़ा, अर बांरो नेचर तो देखे कोनी, के ओहो, साहब पधारो, साहब पधारो। अर सभा रे माई पीछे बाण देवे। कारण बांरे कने रुपया ही घणा, अर बांरे दोस्तां री पार्टी घणी, अर गांव रे मायने जको लड़ाई खोर है, जणा बे हगळा ही गांव रा बांरो हंको माने। हाँ। अर बांरे हामी कोई बोले कोई नहीं। तो अब बे एड़ी पाल्टियां है, जकां री औलाद हळका काम कर कर न हमुदाई नीचा उतर जावे। अर गरीब है जको मेहनत कर परो अर बड़ो अफसर बणणी बो आपरी ख्वाहिश राखे, अर बो हकीकत रे मायने जज और कलेक्टर बण जावे। तो भाई आगे एड़ो कलयुग आवेला, जको ठेठ हुई है जको लखपति न करोड़पति न गांव में मानेती हा, बांरी औलाद है जको नशा पता हूं घिर जाई, अर जका ने कोई रामा सामा ही नी करता, एड़ा गरीब है जका बे मोटा अफसर बण जाई। अर अठीनू धर्मराज युधिष्ठिर मन में अचूंबो करे, वा रे भगवान, वा रे ईश्वर, कलजुग कठिन पाप रो पोरो और नेम छोड़ेला नर नारी। अरे वर्ण संकर बांरे पुत्र जन्मसी रे बे वंश रा खोगारी। अरे पांडवां कलजुग आसी भारी, थाने केवे कृष्ण मुरारी। तो देखो त्रिलोकचंद जी, 5000 वर्ष पहला ए कृष्ण भगवान आ पांडवां ने स्टोरी बताई दी के भाई एड़ो घोर कलजुग आवेला, अर थे भगवान री भक्ति करजो, अर हरि भक्ति बिना भवसागर मूं पार होला कोई नहीं। जणा ए पछे पांचू ही पांडु अर माता कुंता ए हिमालय जाय परा और आपरा योग साधना में निरंजल अन्न पाणी त्याग परा अर भगवान री तपस्या हरू कर दी है। तो देखो अर त्रिलोकचंद जी, एड़ो घोर कलजुग आवेला। हाँ सा। अर देखा देखी के फलाण जी रे, अर लुगायां के भाई जेठ जी रे चीणा दळे, अपण घरे चीणा तो लायोड़ा कोई नी। जाए छोरी, अर आ बाटकी भरन लिया थोड़ा बजरी वाला कांकरा रा, म्हारे जेठाणी ने रिया बांधणी है। जको अपणे घटी रे माई घरड़ाट बजाओ कांकरा रो, जको जेठाणी देखी रे, अरे कठूं चीणा लिया। हाँ सा। जणा अपण मारवाड़ में केणा तो लागे के भाई जेठ जी रे जको चीणा दळे, तो आपां कांकरा ही दळो, पण घटी रो घरड़ाट तो बांरे जोड़े रे जोड़े बजावणो। वाह राव जी, वाह। अब त्रिलोकचंद जी, इण बात हूँ ओ है जको ज्ञान मिले के भाई रे, अगर हो सके तो बेटी रे रिश्ता रे बारे रे माई 1 रुपयो ही लेणो कोई नहीं। अर बेटी रो रुपयो लिया बाद रे मायने बो भली 68 तीर्थ करो न भली 12 साल भूखो तिरो रे न माळा फेरे तो ही उणने कोई पुण्य मिले कोई नहीं। अब ए चारों ही बातां एड़ी भयानक कलजुग रे माई बरतीजेला। अर हगळा तो तिलोकचंद जी देखो बराबर वे कोनी। हाँ सा। एक हाथ रे पांच पैर वे जको ए देखो छोटा मोटा है। हाँ सा। तो बिना थंबे आकाश खड़ो है और सती जती, अच्छो बुरो, स्त्री पुरुष, रात और दिन, सुख और दुख हगळा रो ही जोड़ो हुवे है। अर हगळा ही बुरा हो जावे जणा तो ओ संसार आठ पोर ही चाले कोई नहीं। अर हगळा भला हो जावे जणा तो पछे कहणे री बात कोई नी। इण वास्ते इण बात हूँ ओ सार मिले भाई, अगर हो सके तो माता पिता री सेवा करणी। हाँ। और बांरी आशीष लेणी और बेटी रो पैसो नी लेणो। अर औलाद ने भाई अच्छा संस्कार देवो, अच्छा पढ़ावो लिखावो, अर बढ़िया अच्छा अफसर बणावो। अर नशा पता अर अयाशी चोरी करे बांरे कने कदे नी बैठण देवणा। हाँ। अर अपणे गांव रे मायने अर जे कोई एड़ा चोरी जारी वाला वे तो भाई गांव में बे किणूं छाना वे कोई नी। हाँ। अर एड़ा री संगति करण देणी नी। अर अच्छो आप दो चंदा ऊंचो वे, बिने कने बैठणो, बिनी संगति करणी, तो वो आदमी कदी जिंदगी में धोखो खावे कोई नहीं। बोलो श्री कृष्ण चंद्र भगवान की जय हो। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। अब सभी दोस्तां ने कहणो है कि अगर इण बात रे मायने कोई एक दो शब्द री कोई त्रुटि म्हारूं रहगी वे, तो मैं सभी श्रोताओं क्षमा चाहूँ सा। और आ बात आपने केड़ी लागी जो कमेंट करन कहीजो सा। और म्हारा सभी श्रोता ने घणा घणा राम राम सा।